झुमका में झुमका है रवलू, अरे काशी में कनवाली। हम सुशील कुमार प्रेमी हम पुछली कि के चुरवलस। वालों के बीच एक फिर से बहुत ही बढ़िया वीडियो लेके प्रस्तुत बानी। अरे तोहरा उठ के लाली होन कर नथिया बरामद भइल हमरा रंगीला जिला भभुआ से उनकर नथिया बरामद भइल हमरा रंगीला जिला भभुआ से। झुमका में झुमका है रवलू, काशी पे कनवाली। हम पुछली कि के चुरवलस, तोहरा उठ के लाली होन कर नथिया बरामद भइल हमरा रंगीला जिला भभुआ से उनकर नथिया बरामद भइल हमरा रंगीला जिला भभुआ। और का मुख उनकर पूर्णिमा के चंदा, जैसे मनुष्य के गले परे फंदा। पान दबवल गाल में चपले चले जवनिया चाल। भागलपुर शहर में है रवलू, तू नौलखा हार होन कर बाली बरामद भइल हमरा रंगीला जिला भभुआ से उनकर बाली बरामद भइल हमरा रंगीला जिला भभुआ से उनकर नथिया बरामद भइल हमरा हो रंगीला जिला भभुआ से उनकर नथिया बरामद भइल हमरा हो रंगीला जिला कर। अरे बाली बरामद भइल हमरा हो रंगीला जिला भभुआ से। हमरो लोग के बीच जहाँ तक आशा बा कि एक से बढ़ के एक वीडियो प्रस्तुत कर रहल बानी, भेजे के प्रयास करतानी। धन्यवाद, प्रणाम, नमस्कार, जय हिंद, जय बिहार, जय भोजपुरिया।